बहुत अच्छा दोस्त बहुत बहुत तोहके धन्यवाद करत बानी। लेकिन तू एगो गलती बहुत बड़का कइले बारे। का कइले बानी? अरे यार तू शादी कइले हमके तू फोनो न कइले और बियाह के खर्चा तो करबे, पार्टी वार्टी देबे। पार्टी तो हम देवे के बोलबे कइले नहीं तारा की। तोहार फोन लागी तब तू तो मुंबई में जाके बदल गइल। वाह तू देख हम बदला नहीं, हम चल रहली तोर दोस्त उहे रंगीला हवे, तू तो भुला गइल हमरा के। ना रे भाई सुन एगो हमार बात, तू बात मत काट। पैसा खर्चा करे चलते तू हमके तू घुमावत। अरे सुन शादी वादी कहले तो हम लड़का पंचा होत बा। अरे हमरो शौक सरदा बा कि हमरो एगो दूगो लड़का हो जाए। बैठा तोरा अगर शादी उली होई कोई गांव समाज में हमरो सेटिंग करा देने रे भाई। हमको बर्दाश्त नहीं के होकर मजा मारत अरे ना आज मजा ना मारी चाहता रे हमार श्राद्ध हो जाए ना भाई, तोरा के हम अपन साली से बियाह करवा दे। हमार जवानी बहुत हमार साली बिया एगो, लेकिन उ 5वां क्लास में पढ़ेले, 5वां तक पढ़ल बिया। अरे 35 साल उम्र बा। पांचवा क्लास से पढ़ल है। 5वां क्लास तक पढ़ल बिया। 35 साल उम्र बा। हाँ तब ठीक बा। अरे हमरा तो डर लागत रहल कि 5वां क्लास पढ़ल मतलब 5 साल के बा। हमरा जेल उल जाए से बहुत डर लागल है। हमरा कम उम्र के लड़की से शादी नहीं करे के। तब रंगीला भाई तब बियाह इहे साल में फिक्स हो जाओ। यही लगन में इहे लगन में बहुत बहुत भाई तोरा एहसान रही। तो चल तब दारू पियावा। पूरा गांव बसा दे चल दारू। तो तारी पियावा तब। बाप रे बाप दारू उरू के नाम न लिए नीतीश जी सुन लेते तो केस हो जाई। तो तारी जेल पियावा। चल चल जाइबे, जेल चल किडनी, तारी पियावा। चल लीवर किडनी सब खराब। चल बियाह करवा तारी पियावा। लेकिन सुन काठी